जिया। हाँ भैया। खड़ी हो बेबे। हाँ बेबे, तबीयत किसी है? ठीक है भैया। ठीक है? रोटी खाई थी? ना भैया। क्यां तै? भाभी ने बनाई कोनी रोटी। बनाई कोनी लग रोटी? ना। अर फेर दवाई लेणी थी रे। तो भैया, रोटी खाऊंगी तभी दवाई लूंगी। हाँ, खाली पेट तो लेणी कोनी भाई। हाँ। इब के करे है वा? बेरा कोनी, अंदर होगी। ले, लोट जा बेबे, आराम कर ले थोड़ी देर। लीलो। हाँ, के कर रहे हैं? उरै आ। के है? ना, कम तै कम तन्नै किमे शर्म आवै है? के कर दिया मैं? कर दिया कोनी कहंदा मैं तन्नै। अर इतनी तकड़ी तकड़ी ना बोल्या कर, मैं तन्नै नू कोनी कहंदा। या बीमार सै, तन्नै संदक भला बेरा है। रोटी बणा दे तो या दवाई कोनी ले ले? हाँ, मैं थारे पीछे लागी रहूं इब। रोटी कोनी बणा दे, नू कोनी कर दे रे। घणी तकड़ी तकड़ी ना बोल्या कर तैं। सारी हाण एक तो किते काम धंधा जा रहा हो नै, तो आंदे तेरा यो रासा पावै है। मेरे पै ना बणदी रोटी, पो ल्यो अर खा ल्यो। थारा तो खसमाना होगा, या खाट में पड़ जा काम तै डरती, और तन्नै सारा दिन काम काम दिखी जा है। लीलो, कोई शौक कोनी छोरी नै, ठीक सै, या बीमार है बेचारी, के करे बता, नहीं तो काम सारा ए ना करया करदी। हाँ, मैं तो किमे करया ना करदी। ठीक सै, मैं आप बणा लूंगा। आंदी अक भर दिए कान। यार, क्यां के कान भरै थी बेचारी यार, बीमार हूँ सै, तेरे तो नू ए हो जा दिमाग में। बहम हो रहा तेरा, बीमार सै। सेब इसने खा लिए, चिक्कू इसने खा लिए, ब्रेड इसने खा लिए, दो गिलास चा के या पीगी। और के या मन्नै खागी? सारी हाण बड़बड़ ना करया कर, ठीक सै? राम करे तो मर जाऊं रे पड़ी पड़ी। खड़ी हो बे। के कहा बेबे? के देख, भुंडा मुंह कर रही, कुछ ना क्यों? हैं? तेरी भाभी ने कह दी किमे? इसकी ना इतनी टेंशन मान्या कर, ठीक सै? तेरा भाई रहा, मेरे पै किमे होगा ना, मैं सारा काम करूंगा बेबे। तेरे याद कोनी आण दूं माँ बाबू की। भाई, कड़वी है यार। बेबे, कोई बात ना, एक तो तू बीमार है ना, ज्यादा लग गया तन्नै। अर फेर ये सबेरे ये मैंने करेला की सब्जी बनाई थी, अर ये बणे हैं थोड़े कड़वे बेबे। कोई बात ना, रोटी खा लेगी ना, अर फेर दवाई ले लिए थे, ठीक हो जाएगी। ना, ना, ना भाई, बस। खा ले बेबे, थोड़ी सी ना, खा ना ले। ना, बस, बस। ठीक हो जाएगी ना जल्दी। ना भाई, तुम खा लो। कितना सुंदर, कितना प्यारा ये सारा संसार है। इस दुनिया में सबसे प्यारा भाई बहन का प्यार है। इस दुनिया में सबसे प्यारा भाई बहन का प्यार है। इस दुनिया में सबसे प्यारा लीलो। भाई बहन लीलो। हाँ, के है? हाँ, के है? क्यां तै चोचले खिंडा रहा है? अरे किमे कोनी, मेरे बेरा ना के पड़ गया आंख में। कहूँ था मेरी बेबे नै, मैं देखण में भी के पड़ गया है। मन्नै बेरा है तम के फंडेबाजी करे थे, मन्नै देखे थे थारे लाड। माड़े थी, किते दूर ना जा रही थी। एक तो आराम तै बोल लिया कर, मैं तन्नै कई बार कह ली, तैं छोरी के आगै तो इतनी वो करे ना कर, ठीक सै? अच्छा। इसनै ठीक हो लेण दे, तो हाथ जुड़वा ली मैंने। नहीं, बोलूं भी मैं छोरी तै पूछ के ही। मैं नू कोनी कहंदा तन्नै भगवान, ठीक सै? तैं थोड़ी परै आसे पासे होके इस तरां बात कर लिया कर, बीमार के आगै इस तरां बात कोनी अच्छी लगती। हम कदे बीमार ना होंदे, हमनै कोनी आंदे इस तरह के फंड। हम आज बीमार हां, तड़के काम लाग जावां हां। हम कोनी करया करां, इसनै अगला घर भी जाणा, किमे सुथरी शिक्षा दे दे। तो बीमार रहोगी तो के करेगी या? किमे ठीक तो हो जाण दे इसनै। किमे बीमार कोनी, आसन बैठ ले पानी है। तेरी बड़बड़ सै ना या, ये छोरी नै धक्का तै बीमार करे है। अच्छा। मन्नै बता, मेरी बात सुन, अपना ध्यान रखिए थोड़ा, और मैं रिकॉर्डिंग करवा के आणी है, और तड़के की बार ना आ जा, मेरे को 2 दिन लग जाए। क्यों? काम सै किमे, दो पीसे करण यो पित्तर मेरे पै ना संभाला जा, आके संभाल ली अपनी नै। हाँ, लाग जा तेरे 2 दिन। टाइम पर रोटी पाणी तो दे देगी, और ये तेरे पे के मांगै है? और किसने पड़ोसी दे हैं? मैं दूं रोटी तो, और मेरे पर ना भरोसा ना, मैं तो या चाली झोला ठा के, संभाल लिया आपका टांडा टेरा। ख्यास कर ले, तैं क्यों तमाशे दिखाण लाग लोगां नै? हाथ जुड़वा ले मेरे पे, ये न्यू किलकी ना मारया करे, पूरे पड़ोसी सुणेंगे, के कहेंगे? लोगां ने भी मैं तमाशे दिखाऊं के? अरे मैं तेरे हाथ जोड़ लूं, तेरे पांव पकड़ लूं, लुगाई तमाशा ना दिखावे गाम ने, मान जाया करे। घर की बात घर ने सुना लिया करे, बाहर किलकी ना मारया कर तू। ठीक सै, जा तू तेरा काम संभाल ले, आप संभाल दूंगी मैं घर ने। मेरी बात सुन, किम बात ना, तै इसने थोड़ा ध्यान रखिए इसका, अर दवाई बच रही है आज आज की, अर तड़के एक बार डॉक्टर ने भी दिखानी है, ठीक सै? अर मैं तौला आने की कोशिश करूंगा। कद आओगे जी फिर? के बेरा, तड़के काम बन गया तो कल आ जाऊंगा, ना तो फिर परसों आऊंगा, ठीक है? ठीक है, ध्यान तै जाइयो। ठीक सै। महारानी ने मैं बताऊंगा। महारानी, खड़ी होके बर्तन धो ले। भतेरे दिन ऐश कर ली। सुनी कोनी के मैंने के कही है? खड़ी होके ये बर्तन धो ले। भतेरे चोचले देख लिए मैंने तेरे। सबका नानी बुद्धि में प्याऊंगी। कामचोर। हाथ ना टूट रहे तेरे, सर सर कर लेंगे। विजय, के ज्ञान भाई? बढ़िया संदीप भाई, सुणा, कड़े खचम खच हो रहा है? बस एक दुकान पर जाऊं था। अच्छा। कई दिन तै यार एक बात कहना चाहूँ था तन्नै। बोल भाई संदीप। मेरे आली भाभी है ना? हाँ। अपना वहाँ बेबे रही। हाँ। हमें घणी तंग रखा यार। ना यार संदीप, अच्छी बात करे है, इसी की बात कोनी। यार मारे पीटे भी है। ना, तन्नै वो किमे वो लागे है यार, इसी तो कोई बात कोनी यार। ठीक बने उनकी तो दोनों की। आज कित जा तू? मैं एक रिकॉर्डिंग सी करवा के आऊँ, गाना किसे ने लिख के दे रखा है, उसकी रिकॉर्डिंग करवा के आऊँ। तू न्यू बता, कै दिन का नाम लेके आया? वो 2 दिन तो लाग जाएंगे संदीप। तू मेरे ऊपर विश्वास करके एक काम करे। बोल भाई। घंटा का गैप देके उल्टा घर आ जा। घर ना चला जाऊँ? हाँ, तू अपनी आँखें देख लिए भाई। न्यू मान जा संदीप, सही बात कर। ठीक सै संदीप, चलो। ठीक सै भाई। ठीक है। घर के चाल के देखना चाहिए एक बार, कदे ठीक ना हो। मन्नै विचार इस लुगाई के ठीक हो लाग रहा। ये चोचले ना करणा, खड़ी हो ले। सुनी कोनी तन्नै, ये रूंगटे पकड़ दूं तेरे। सुनी नहीं है, क्यों फंडे दिखा रही है? वाह, वाह, यो तमाशा है, यो तमाशा। पड़ गई तेरी बेबे में। पड़ गई मेरी बेबे। मैं किते लंदन कोन जा रहा, किते शूटिंग पे कोन जा रहा, किते कोन जा रहा मैं। ये तो चलता नहीं खाना था, मैं घर के देखूंगा। आज तक मैं इतना सहन था, या लुगाई कदे घर ना चली जा, या कदे मन्नै कदे नू कोनी होण दिया कि मेरी बेबे के तो अत्याचार करना लगी है, हैं? किसे ने बताई ना पड़ोसियां ने, मेरे जची कोनी लुगाई कि तू इतना भी कर सके। अरे यार, बीमार छोरी, तन्नै शर्म कोनी आई तन्नै? हट। शर्म कोनी तन्नै, हैं? तन्नै गदरपन मचा रखे है। चल खड़ी हो बे, खड़ी हो। जी हाँ, खड़ी हो बे, खड़ी हो बेबे, खड़ी हो। खड़ी हो बेबे। जी हाँ, जी हाँ, बेबे, बेबे, जी हाँ, बेबे। भाई। बस बेबे, बस, बस। मन्नै बेरा था, मन्नै बेरा था बेबे, किस तरह कर रहा तेरे गेल। मेरे जची कोनी भैया, इतना अत्याचार कर सके मेरी बेबे गेल। बस, बस, बस बेबे, बस। सुणा के? उरै आ एक बार। इस दुनिया में सबसे प्यारा। मैं जाऊँ छोरी नै अस्पताल में लेके नै, इसकै किमे हो गया नै, खैर नहीं तेरी। अर बात सुन ले, मैं इसनै लेके उल्टा आऊँ नै, ढूंढ में पाणी नहीं चाहिए। तेरी खाल नै तार लूंगा तेरी नै, बता दी तन्नै। के माफ कर दूं तन्नै? तन्नै बता दी है, इस ढूंढ में पाणी नहीं चाहिए, तेरी खाल नै तार लूंगा, सुन गी नै? भैया, मारो ना मेरी भाभी कै, मैं पैर पकड़ूं हूँ। जी, तन्नै कोनी बेरा, इसनै नाश कर रख्या है। माफ कर दे भाई। के माफ कर दूं इसनै? भाई, मैं तेरे पैर पकड़ूं हूँ, मेरी भाभी कै ना मारै, माफ कर दे। देख ले, शरमा ले तै किमे, इतने तन्नै अत्याचार करे, इतना वो करे तन्नै। अरे छोरी देख ले, तेरे खातर इब भी न्यू कहे। जी, मन्नै माफ कर दे एक बार जिया, मन्नै तेरे ऊपर बहुत अत्याचार करे, तू माफ कर दे। ना भाभी, तू मेरे से माफी मत मांग और रो मत। शर्म कर ले, देख ले इसनै भी कितनी दया हुई भी तेरे पे। कर दी माफ। मेरा किमे वो कोनी तन्नै इतना वो करण का, इसा पापी कोनी मैं। लेकिन मैं मेरी बेबे खातर नै देख कोनी सकूं। अर आज के बाद सोच लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मैं कुछ भी सहन कर सकूं हूं, लेकिन इस छोरी के ऊपर कोई अत्याचार नहीं सहन कर सकता। ना जी, मैं पाछै कोनी करूँ इसके ऊपर कोई भी अत्याचार। बस न्यू ना कर, बस न्यू कहा करैं बड़े स्याणे, मेरी बात सुन। उरै नै कर, आंख मिला के बात कर। बड़े स्याणे न्यू कहा करैं हैं, सवेरे का घर तै लिकड़्या होड़ा नै अर शाम नै उल्टा आ जाए, वो भूल्या कोनी होंदा। इब भी सुधर जाएगी नै, तो भी ठीक सै। चलो जी, कदे जिया की ज्यादा तबीयत खराब हो जा, अस्पताल में लेके चलांगे इसनै। भाई, हम तो ले जावां इसनै अस्पताल में, अर थम आपणी संभाल लियो, ठीक सै?